मंथरा, हाँ, वही दे, पूछ ना ओकर कर। वो पूरा रामायण ला घोट डरे तइसे लागथे। सियावर रामचंद्र की जय। नहीं, लोकड़हीन गे रिहिस कि नहीं गे रिहिस? कोन हे, मंथरा? अच्छा, मोर गोठ ला सुन ना, अति हरियर लुगरा तो हुआ। अतलंग तपत हच। सियावर रामचंद्र की जय। हैं? लोकड़हीन काबर भेजे रिहिस एला? हाँ, लड़ाई कहिके नहीं भेजे बेटी, थोकन मोर गोठ ला सुन, भादो। ये लड़ाई बर नहीं भेजे दाई, तोर पाँव परत हों, एला याद दिला बर भेजे हे। का? राजा वादा करके आए हे, एकर गर्भ से जो संतान होगा, उसके पुत्र को मैं राज तिलक का अधिकारी बनाऊंगा। ये राजा दशरथ ने वादा किया था, इसलिए मंथरा ल किहिस, जा, तेला याद देवात जाबे, नहीं तो गड़बड़ाय म। ते उहें रहिबे, कुबरी रिहिस हे, ओकर बिहाव उहा तको नहीं होवत रिहिस, त काय करी, उहाँ ठलहा नहीं कि इहाँ ठलहा गू। भाई, ऐसे ऐसे रेंगा हे, त कोन शादी करही ओकर करा? ते इहाँ कंझट ल इहाँ फेंक दे रिहिस। हैं? ते उहें रहिबे, आबे मत। तो लोकड़हीन गे रिहिस, ते आय नहीं रिहिस हे। एक मंथरा कोन हे जानथस, अगले जनम के यक्षिणी हे। वो बदला ले बर आहे, बदला ले बर आहे, बदला ले बर आहे। ओकरे सेती ओकर छाती बर गे बेटी। महाभारत सुने कि नहीं? महाभारत में कोन बदला ले बर आहे दीदी? शकुनी, शकुनी बदला ले। हाँ। नहीं गुरु। शकुनी मन तको 100 भाई रिहिस। हाँ। ओला मरवाय दुर्योधन त तोरो नाश करहूँ भांचा कहिके बदला ले बर आइस। मंथरा ह बदला ले बर आहे बेटी का, जो बोएगा वो पाएगा, वो गाना नहीं सुने बेटी? जो बोएगा वही पाएगा, अरे तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या झन कर मौला। बोलो। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। बोलो। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओहो। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। एक ठन बात, मोर बात ला गांठ बांध के सुन लो, सुनो। पत्नी अगर गलत काम करे, सुनो बेटियों, पत्नी अगर गलत काम करे तो उसके पति को भोगना पड़ता है, और बाप अगर गलत कार्य करे उसे अपने बच्चे को भोगना पड़ता है, बच्चे को भोगना पड़ता है। लिखित रूप में रखना। पति जीथे तो पत्नी के बल पर। पति के उम्र का रथे, जानत हव? पति के उम्र पत्नी से, पत्नी अगर सही है तो उसे कोई दुश्मन भी मार नहीं सके। वो रावण के बेटा का नाम है? मेघनाथ। ओकर पत्नी के नाम सुलोचना। मैं बात ला सुनहू, गौर के साथ सुनहू बेटी, मैं एक एक बात ला बतात हूँ। ये तुहरेच लइके धरहू, धर लो। पत्नी सुलोचना रहिस हे, पति भले राक्षस रहिस हे। पत्नी सती रिहिस हे, वो अतका बड़ वरदान पाए रिहिस हे, ते अपन पति ला अरे गरे मार नहीं सकत रिहिस। देवता मन भी मेघनाथ से डर के भागे। मैं गांव के मंच में बोल के जात हूं, बोलत हूं, बेटी हो, भगवान कसम, अगर आप सही हो तो आपके पति के कोई बाल बांका होने वाला नहीं है, कोई बाल बांका होने वाला नहीं है। ये लिख के रख ले। और अगर हम सही है तो हमारे संतान को सुख मिलेगा। तो जइसने बोबे बेटी, तइसने लूबे कि नहीं, तेला बता। जइसे बमरी लगाए हे त आमा हो जाही वो? बमरी लगाए हे त आमा हो जाही का भाई? हो जाही भाई? नहीं हो। सरना लगाए हे तेन ह HMT हो जाही? आदमी नहीं कहि देथे, मैं फलाना के ला भोगत हंव कहिके। जान दे बहिनी, मैं फलानिन के सेती दुख पावत हंव। ओकरे सेती मैं वो रोगही के सेती दुख पावत हंव, रोगही के सेती नहीं, ते खुद के सेती दुख पावत हस, ते ककरो सेती दुख नहीं पावत हस। कुछ पहले जन्म के तुम्हारा कर्म गलत था, उसको इस जन्म में भोगना पड़ रहा है। किसी को दोष नहीं देना चाहिए बेटी। मैं फलाना के सेती दुख पावत हंव, मैं एकर सेती दुख पावत हंव, मोर औलाद ह ठीक नहीं है। ते ठीक रहिबे त औलाद ठीक रही जी। ते खुदे ठीक नहीं है, काय कर, टूरा कइसे हो गे रे? इच मन कथे, रोगहा कइसे हो गे? कोन हो हे? तुमन ला पूछथंव, लइका होय हे कि ते होय हे? त तोला पूछथंव, ते कइसे होय हे? नहीं गे? ते कइसे होय हे? अउ लइका कइसे हो गे? कइसे होय हे तेला ते जान। कइसे टिके सो? कइसे होय? ये रोगहा कइसे होगे कहिथे? ओला वो टूरा का जानी, ते होवइया जानबे कइसे होय तेला। मोर गोठ समझ आत बेटी, किसी को दोष देना ठीक नहीं है। जैसे बोएंगे उसका फल पाएंगे। ये राजा कैकय और राजा कैकय, कैकई ददा गलती ला कैकई ल भोगे ल पड़े। काबर ए यक्षिणी कोन ए? कैकई। एती सुन। यक्षिणी कोन ए? कैकई, कैकई। अगले जन्म में यक्षिणी रिहिसे, एकर दमांद ला कोन मारे हे? राजा कैकय। ओकर बेटी ल विधवा करे हे कोन? राजा कैकय। उही दिन किरिया खइस, जा, आज मोर बेटी विधवा होय, किरिया खात हंव, एक दिन तोरो बेटी ल विधवा करहूं, तोरो बेटी ल विधवा करहूं। उही आके यक्षिणी। ये रामायण सुने से मतलब का होथे बेटियों? कि हम ऐसे कर्म न करें जिससे हमारा औलाद, हमारे पूर्वजों को दुख मिले। है कि नहीं? आदमी भले कहि देथे, मैं बहुत दुख पावत हंव, दुख काबर पावत हस, तेला खुद सोच। कोई किसी को दुख नहीं देता गुरुजी, हम अपने कर्मों का फल भोगते हैं, फल भोगते हैं। लिखित रूप में लिख लेना मेरे पावन बाघामुड़ा के दाई ददा हो, हम किसी के ऊपर जाएंगे नहीं, हम किसी के ऊपर जाएंगे नहीं, न किसी को नहीं बोले, हम अपने कर्मों का फल पा रहे हैं। अपने किस्मत का जो बोया है उसे लुए हैं। हाँ, खेत में जउन बोबे तिही ला त लुबे काया। ते धान बो के गेहूं लू डरबे। नहीं हो? कइसे दीदी? ले जाओ, जा, जा, तुम्हार पाँव परत हों दाई। रामचंद्र, जा, है नहीं? बोल बांके बिहारी लाल की जय। हैं? तो एक एक निवेदन स्वीकार करहूँ, आप मन से निवेदन, पाँव परत हों बेटी हो, एक एक ठन। अगर जीवन में, मैं एके सेती रामायण गाय ल आथों, जात हों आजकल, कि जीवन में सुनना काफी नहीं है, उसे अपने जीवन में अमल और लाने का प्रयास करें, तब ये 24 घंटा, 12 घंटा का आप रामायण कर रहे हैं, वो सफल होगा, सफल होगा, सफल होगा, ये निश्चित लिख के रख लेना। ऐसा सफल होने वाला काय जो आ, वो चार पांच ठन टोली आ रही बहिनी रात कन, भग भगइस रोगहा मन। इतना गइस, इतना नाचेन, इतना नाचेन, डोकरी कूद कूद के नाचिस। का होइस हो? कुछ नहीं होइस दाई। ये जीवन में अमल करे के, दाई हो, ददा हो, तुम्हार पाँव परत हों, बहिनी हो, अगर किसी को किसी प्रकार का ठेस लग गया होगा तो मुझे क्षमा करना, क्षमा करना। पर अगर, क्यों, सत्य कड़वा होता है, और सत्य कड़वा एकर सेती करू लीम के पेड़ रथे। अउ लीम के पेड़ करू रहिथे कि नहीं बेटी? लीम के पेड़ करू रहिथे, अउ लीम के पेड़ के नीचे कोन बइठथे, तेला सोच ले। लीमवा के डार म बइठे मोरे दाई वो। एकाध ठन गाना सुने हस का कोनो जगह? नीम कड़ू हे, पर ओकर नीचे ओकर डारा ल पसंद करथे कोन? बोल शीतला मैया की जय। जगमग बरे तोरे जोत हो, ये दाई जगमग बरे तोरे जोत हो। एको ठन दाई ल बइठे देखे हस अमरी बमरी कउहा के पेड़ में? नीमवा के डारा म बइठे मोरे दाई वो, जगमग बरे तोरे जोत हो, दाई जगमग बरे तोरे जोत हो। ताली हो जाए ना, बोलो शीतला मैया की। ए नीमवा के डारा म बइठे मोरे शीतला वो, जगमग बरे तोरे जोत हो, दाई जगमग बरे तोरे जोत हो। बइठे मोरे शीतला वो, जगमग बरे तोरे जोत हो, दाई जगमग बरे तोरे जोत हो। गाथव कि नहीं? आ नीम कड़ू होथे कि नहीं? जहाँ सत्य रथे, कड़ू के मतलब होथे बेटी, मोर बात ला सोचू, कड़ू के मतलब ये नहीं करू, कड़ू के मतलब होथे सत्य। अउ जहाँ सत्य रहिथे बेटी, वहीं माता बिराजथे, वहीं माता बिराजथे, वहीं माता बिराजथे। ये लिखित रूप में लिख के रख लेना मेरे माताओं। बोलो शीतला मैया की, उमापति महादेव की जय। तो ये हरे माता, है नी? का उत्साह होवत हे, ओकर आँखी जर गे, एकदम छाती जर गे। अउ दौड़त दौड़त जात हे, बदला ले बर आहे। कोन हा? कैकेयी करा मंथरा। दौड़त दौड़त जात हे। करई विचारि कुबुद्धि कुजाति, होई अकाज कवन विधि राति। देखई लाग मद कुटिल किराती, जिमि गौ तकई लेई केहि भांति। जइसे कोनो सिकन्नी ना, वाओ, सिकरनीन जानथव? सिकरनीन वो, सिकर्री अउ सिकरनीन मन देख डरथे काला। दीदी, मउहा, वो छत्ता वाला मधुमक्खी ल नइ देखथे वो? कोन देखत हे? सिकरनीन। अच्छा, मधुमक्खी कोन हे? अबे, ठीक हे। नहीं, ठीक हे। ले चल, ठीक हे, ठीक हे, ओकरो गोठ सही हे। मधुमक्खी के मतलब का होथे? देख, असली चीज हे ना, असली चीज कहाँ रथे? मधुमक्खी ल देखबे, कतका बिसैला रथे, रहिथे कि नहीं? कोनो ला काट दिही, झार चढ़ जाथे। मोर गोठ ल एक एक ठन सुनबे बेटी, नींद आही भरे। मधुमक्खी जब जाला बनाथे त ओमा का भरथे? मंदरस। का भरथे? मंदरस, शहद। अब वो शहद से भरे हुए जो अयोध्या है, ये अयोध्या नगरी का है, मीठा से भरे रहिस। तेला उजारे बर सिकरनीन के काम करत कोन? मंथरा। त कतका बेर उजारही? दिन मान हे डरबे मंदरस ला, खखोल दिही। दिन मान हे डरबे मंदरस ला, खखोल दिही। त सिकरनीन ताकत हे, कब रात होवय, कब रात होवय। अइसने बिगड़इया मन सोचथे, बेटी, कब एकर घर बिगड़य, त कतका बेर रात कन जाके एकर घर ला बिगाड़व कि। सुन ना दीदी, राते कन तो बिगाड़थव का हो? ओ दीदी, ओ, राते कन तो बिगाड़थव का? हैं? दिन मान कहाँ बिगड़थे घर हा भैया? सीखे हो ते मन जानहू भाई, सीखे मन बिगाड़थे किथे। पहिली त अब्बड़ टोनही उनही सीखे किथे ना वो? हवा? अब सीखे हो ते मन जानहू दई। रातेच कन बिगाड़थे किथे। हाँ। अब कहाँ टिकेश्वर, टोनही उनही नहीं है। वो झुपे के जगह नहीं है। अतका कन लट्टू बरत हे, पहिली ओंटा कोंटा म झुप डरव ना वो। कइसे हो? अब माईच लोगिन मन ला झुपथे किथे भाई, कोनो बाबू पीला ल देखे हो को झुपत झुपत? हैं? कइसे दाई? तुमन तो झुपथा का? हम तो, अच्छा, एगो अति बइठे तुमन पाँव परत भाई, एको झन बाबू पीला ल टोनहा बरत देखे? एमन नइ बरय, काबर एकर चुंदी छोटे रहिथे। हाँ, आजकल के टूरा मन ला बरत बन जाही। काबर ओ हे वाला, अइसे वाला चुंदी वाला ला, ओमन बर डरही। हाँ, नहीं? बरथे किथे गो? हम तो नइ देखे हन। अब बरत हो ते मन जानहू बहिनी। पहिली जमाना बड़ ओंटा कोंटा म बरय भैया, अंधियार अंधियार रहय त। अब तो मरघट्टी अइसे बने रहिथे, मरे के मन होथे। ते मरघट्टी म चल देबे सहर के नी बेटी, मार्बल, टाइल्स, ग्रेनाइट, अतका सुंदर बने बहिनी, मर जांव का रे, अइसे होथे ओ जगह जाबे। कैमरा लगे रहिथे बहिनी, अइसे एको झन मत झुपहू। अइसे कैमरा लगे रहिथे, पकड़ा जाही फलानीन झुपत रहिस कहिके। हाँ, सियावर रामचंद्र की। त कतका बेर बिगड़थे घर हा वो? बिगाड़थव नहीं जानव। रात का, रात के तुमन ला नहीं बोलत त तुमन सुकुरदुम हो जाथव, हमी मन ला बोलत कहिके। हाँ? तुमन ला नहीं बोलत, मैं कइसे बाघामुड़ा म तो नहीं गे हंव। ये हमर गांव कोती के बात हे। कइसे दीदी? रात के बिगाड़थव कि नहीं? त वो सिकन्नी सोचत हे, कब रात होवय, त ये झाला ला, ये छाला ला साफ करंव। कोन सिकन्नी ना? वो मंथरा रूपी सिकन्नी ना। तब वो बिहनिया होइस दीदी, चल वो एक कनी, चल बेटी, सुन, एती देख, ए हा भरत मातु पहि गई बिलखा। गायन मनि हसि करि हसि राव। उतर न देई न लेवउ साव। नारी चरित करि धारइया। अउ नारी चरित्र उही ल कहिथे ना बेटी, हैं? दाई हो, तुंहर चरित्र आय नहीं। तिरिया चरित्र करे ढारई आंसू। अउ दाई मन कोनो चीज ला कहीं मनवाए बर होही तो रोही फट ले। कहीं मंगाए बर होही त ददा मन करा, का हो गयो? वो नहीं निकली त आँखी ल कोचत। त आँखी कस आँखी त नहीं निकली। ये तीर तीर ला रगड़ तो खुदे निकली। कइसे दीदी? अउ रोवत हे, रोवत हे, रोवत हे, अब्बड़ लंबा रोवत हे। ना उत्तर देवत हे, ना सांस लेवत हे। अउ तुही मन जानव दाई रोवई ला, ओ भगवान कसम हो। मैं दाई मन ला पाँव परथंव भगवान कसम। ओतका लंबा हमन कोनो रोबोन तो हार्ट अटैक हो जाही। नहीं हो? कइसे? बने करे रे टिकेसु, बने करे, बने करे। भगवान तोर जोड़ी जावा ला बने रखे भाई। नहीं, कइसे दीदी? समय निकलिस, पता चले नहीं गा। हम खुद जानत हन, समय पता नहीं चले। हैं? रोथे कि नहीं? रोवत हे। कोन रोवत हो? अभी त हमन रोवत हन। मंथरा हा काकर करा, कैकई करा रोवत हे। रोवत न बेटी, अतका रोवत हे, न सांस लेवत हे। पीला बत्ती जल गे बहिनी, कोनो ल काहीं बोल परे होबो, क्षमा करहू दाई, या नहीं क्षमा करहू, तुंहर काय बिगाड़ लेबो? नहीं भाई, हैं? जात हन वो, जात हन। खिसियाबे, बने करिस रोगहा ल मुख ला टार दिस। जात हन दाई, पाँव परत, पाँव परत हँव मौसी। गौरा चौरा म बइठे हस, तिही गौरी दाई हस तइसे लागथे। आन साल इही ल ठंडा कर दूँ। हव कहात गौरी दाई हस, हव कहात हे। जइसे ठंडा करे लेगू नहीं हो गौरी गौरा, एहू ल भोग ले चल। ते त गौरी आऊं, गौरी आऊं के। त सनफना पूत के एक जगह में कर साल ला पूता। सियावर रामचंद्र की जय। बने कइसे दाई? चल दे, कइसे दाई? एक दिन तो जाना हे। नहीं हो, त कब जाबे हो? सियावर बुलाही त, वो तोर ऊपर हे वो। जवई, जवई हे तोर ऊपर हे। बिहनिया ल, हो, बिहान दिन देवारी के। अच्छा, ठीक। वो डेट ला लिख के रख लो गाँव वाला मन। देवारी के बिहान दिन जाहूँ के वो। या, ये दा भी यही सो हमर टोली बदली तत के बेर ना वो। चल अब रंग झाझर मन सुनहू बहिनी। हमर मन के डोकरा ठाकरा के मंडली। कइसे बेटी? पाँव परत हँव तुँहर। काहीं बोल परे होबोन ते क्षमा करबे वो बहिनी। गुड़ेर गुड़ेर के देखिस तो कम। भैंसा अइसे कहिके। काय करबो दाई? हैं? पैसा वैसा सिराथे, गाँव गाँव रामायण गाय चल देथन बहिनी। उमापति महादेव की जय। ले रे, लास्ट भजन पीला बत्ती जल गे। का सुनहूँ, चल बता। अत्ते अनुसार कहीं सुने के मन हे वो? हैं? जस गीत, माता रानी। चल, चल, जस गीत गा देथों मैं। सिंपल, साधारण। अवइया नवरात्रि, चंडी दाई में, खल्लारी दाई में जोत जलही 22 तारीख के, नहीं जलही? नहीं जलही ना? हाँ। शीतला म जलथे, गाँव गाँव के महमाई म जलथे। अउ जोत ह काबर जलथे, जानत हो नहीं? वो दाई खुद जलत हे। दाई जलत कि नहीं जलत? सती आय नहीं, सती जले हे कि नहीं जले? अपने मइके म जागो, भगवान काट काट के गिराय, आज भी वो जलतेच हे। जोत के रूप में जलत हे, जोत के रूप में जलत हे। दाई मरे नहीं हे। कोन किथे सती मरे हे कहिके? जे जगह गिरे हे, ते जगह शक्तिपीठ